अच्छा, यो बता, यो यूरिया और डाई कितने का है? चमन भैया, 10 कट्टा डाई और 20 कट्टा यूरिया, पूरे 11,000 रुपए के आए सैं। चल, बाकी हिसाब बाद में करेंगे, लाला जी आ रहे हैं। ठीक सै। मामा जी, नमस्ते। अ जीते रहो बेटा, भगवान तेरी हजारी उम्र लगावे। बैठिए लाला जी। बहन जी, नमस्ते। नमस्ते। और सुनाओ भैया मुंशीराम, गाम का के हाल है? गाम में? गाम में तो सब ठीक ठाक है बहन जी, भगवान की कृपा है। और बताओ, कैसे आना हुआ? बहन जी, सरोज की शादी है, आपको जरूर आना है। हैं? हाँ जी। सरोज की शादी है? और इतनी जल्दी? हाँ, तुझे तो जरूर आना है। सरोज कह रही थी, डोली में बैठूंगी तो चमन के हाथों से, नहीं तो ससुराल में नहीं जाऊंगी। मैं जरूर आऊंगा मामा जी, और अपनी बहन को अपने हाथां तै डोली में बिठाऊंगा। हाँ। लड़का कहाँ देखा भैया, और करता क्या है? बड़ी बहन का देवर है बहन जी, सरकारी नौकरी है। उन्होंने अपने मुंह ते रिश्ता मांगा, अर खूब राज करेगी सरोज। लाला जी, चाय ले लो। अरे, तेरी सर्विस तो बहुत बढ़िया भाई। रिश्ता तो हमने भी अपने मुंह से मांगा था नूर का, पर हमारी किस्मत, इलियास की तो कुछ समझ में ही नहीं आता। समझ में भी आ जावेगा, बाप का दिल है, बेटी का तो भला ही चावेगा। तम दोनों शादी में आ जाइयो, दोनों काम हल हो जाएंगे। उधर नूर ने भी रो रो के बुरा हाल कर रखा। अच्छा बहन जी, मैं चलूं? शादी का बहुत काम पड़ा है। मुनीम कैसा है मामा? अरे हाँ, मुनीम को तो मैं बताना ही भूल गया। मुनीम ना होता तो मैं तो बर्बाद हो जाता। वो कैसे मामा? बेटा, चोरों ने दुकान का सारा सामान चोरी कर लिया था। वो तो मुनीम की आँख खुल गई, उसने शोर मचा दिया और चोरों से भिड़ गया। एक चोर तो दबोच लिया, अब बाकी सारा सामान छोड़ के भाग गए। अच्छा जी। हाँ। ले, मैं तेरे लिए चॉकलेट लाया था। आज शादी में जरूर आना, नहीं तो सरोज मेरी जान को आफत खड़ी कर देगी। अच्छा बहन जी, नमस्ते। हेलो, नमस्कार। कैसे हो मिस्टर सोनू? अरे भाई, आपका वो काम नहीं हो सकता। नहीं, नहीं, मैंने आपकी बीवी का सर्टिफिकेट देखा है, उसमें बालिग होने में अभी 6 महीने का वक्त लगेगा। अरे नहीं भाई, मैं फर्जी काम नहीं करता हूँ। ठीक है, ओके। वकील साहब, नमस्कार। नमस्ते जी, नमस्ते। आओ चमन, बैठो। चमन, मैंने आपकी फाइल तैयार कर ली है। जी। आप ये साइन कर दीजिए इस पे। कितने बजे आऊं सर कल? कल 10 बजे आ जाइए। ओहो, ठीक है, ठीक है, बस, बस, चलो, इधर ने बैठो, बैठ जा, इधर बैठ। हाँ, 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 ठीक है, ठीक है। चला जा। बारात कितनी देर में आएगी? लड़की तैयार होगी? अरे, बारात तो कब की आ भी गई, तू सरोज को तैयार क्यों नहीं करती? ठीक है। हाँ, जीते रहो बेटा, जीते रहो, जीते रहो। हाँ, क्या हाल है? अरे भाई, तू कितनी देर में है? बहुत बढ़िया तो सब ठीक ठाक है ना? सारी व्यवस्था को देख ले, तेरी जिम्मेदारी है, कोई कमी नहीं रहनी चाहिए। ये समझ लो आपकी बहन की शादी है। आओ रमजानी बहन जी, आओ, स्वागत है आपका। नमस्ते भैया, मामा जी, बधाई हो। नमस्ते। चमन बेटे, सरोज ऊपर कमरे में है, वो तेरा इंतजार कर रही है। तू जाकर उससे मिल ले, तब तक मैं रमजानी बहन को दहेज का सामान दिखा दूं। आओ बहन जी, आओ जी, जरूर, आओ। जरूर। मुनीम, जच रहा है? भैया। कैसी है मेरी बहन? भैया, अगर आप ना आते तो मैं डोली में बिल्कुल ना बैठती। आता कैसे ना, मेरी प्यारी बहन की शादी जो है। चलो, चलो, बारात आ गई। भैया, मैं जरा दूल्हे को देख के आऊँ हूँ, कहीं ज्यादा मोटा तो ना है? मोटा ही होगा। चमन, मुझे इस कैद ते छुड़ा ले, वरना मैं मर जाऊंगी। म्हारा प्यार सच्चा है नूर, लालच की सब दीवारें ढह जाएंगी। म्हारे सपने जरूर पूरे होंगे। सच? हाँ, मन्नै कोर्ट मैरिज करण का फैसला कर लिया है। Court marriage? हाँ, कल सुबह 9 बजे गांव के बाहर तैयार होके मिलियो। दुल्हन अंदर आना चाहवे सै। कैसा लगा लड़का? मोटा ना, पतला सै। मेरी बहन को हंसी खुशी विदा करियो। भैया, के खवा दिया मेरी नूर को? देखो, कैसी बरस रही सै। ठीक है, हाँ। अरे भाई, फेरों में कितना टाइम है? चौधरी साहब, फेरों में तो अभी टाइम है। अच्छा। संतराम बंजारा आया हुआ है, जब तक आप मनोरंजन करो। हाँ, अच्छा, ठीक है। हाय छोरे मर जांगे कट कट के, हाय छोरे मर जांगे कट कट के। मुंबई की मैडम तू म्हारे हिरदे में खट के। हाय छोरे मर जांगे कट कट के। ए कौन सी चक्की का पीसा होया आटा खावे तू? कौन से शैम्पू ते बता दोनों टाइम नहावे तू? कौन सा वो जिम है जिसमें वर्जिश करने जावे तू? कौन सा वो जिम है जिसमें वर्जिश करने जावे तू? हाय गोरी तेरा अंग अंग मटके। हाय गोरी तेरा अंग अंग मटके। हे मुंबई की मैडम तू म्हारे, मुंबई की मैडम तू म्हारे हिरदे में खटके। हाय छोरे मर जांगे कट कट के। इलियास भाई, तेरे बहुत एहसान है मुझ पे, एक एहसान और कर दे, अपणी नूर ने मेरी झोली में डाल दे। तो कद मना करया मन्नै? देख रमजानी, मैं पहला भी कह चुक्या हूँ और आज फेर कह रहा हूँ, गवाही के कागजां पे साइन कर दे, जद तेरा जी करे, ल्या चमन की बरात। देख इलियास, मुझे धर्म संकट में मत डाल। हम दोनों भाई बहन हैं, कोई व्यापारी ना हैं हम। चाल में व्यापारी सही, पर तरीके अलग-अलग सैं। तो फिर इलियास, तू बता, तुझे मेहर में कितनी रकम चाहिए? मैं दूंगी। इसके लिए चाहे मेरा कुछ भी बिक जाए। मन्नै मेहर की रकम नहीं चाहिए, गवाही के कागजां में तेरे साइन चाहिए, साइन। आप पांच टाइम के नमाजी सैं, तो फिर कुरान शरीफ के कौन से पन्ने में लिखा है कि अपने फायदे के लिए बड़ों को नीचा दिखाओ और छोटों का दिल दुखाओ? सब लोग वाह वाह करते थे कि विधवा बहन की मदद कर रहा है, सारा का सारा नामेट कर दिया। चल, नामेट कर दिया मन्नै, इसी दिन की खातर तो ये सब करया है मन्नै। पर तू बकवास ना करया कर मेरे साथ, जबान पे काबू राखे कर। हुक्के में आग खत्म हो रही है, लेके आ। लड़की की बिदाई।